चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस् सुनन्तु सग्गमुक्तं धम्मस्सवनकालो अयं वदन्ता धम्मस्सवनकालो अयं वदन्ता धम्मस्सवनकालो अयं वदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। आरकत्ता हतत्ता च किलेसारीन सो मुनि हत संसार चक्कारो पच्चयादीन चारहो नरहो करोति पापानि अरहं तेन उच्यति। नमस्कार वे वाबुदु रुवनट समदा बुदु इमि सरण यमि। नमस्कार वे वादं रुवनट समदा सदहं सरण यमि। नमस्कार वेवा संगरुवनट समदा महासांग सरणयामि। नमस्कार वेवा तुनुरुवनट समदा तिसारण सरणयामि। जीवितं याव निब्बानं बुद्धं शरणं गच्छामि। जीवितं याव निब्बानं धम्मं शरणं गच्छामि। जीवितं याव निब्बानं संघं शरणं गच्छामि। मे जीवित पावतिन तुरुत निवन दक्ना जाति दक्वाम मम बुद्ध रत्न शरण यमि। धर्म रत्न शरण यमि। संघ रत्न शरण यमि। रत्नत्रय शरण यमि। अनंत ससर पटन मे मोहत दक्वाम मागे सित काय वचन यन तुंदरिन देन हो नो देन सिदो सियलु अर देट मट बुद्ध रत्न इंद धर्म रत्न इंद संघ रत्न इंद बुदु पसे बुदु महारहतादि आरे उतुमन गिंद देमाउपियन गिंद गुरु तुमन गिंद सियलु सत्यन गिंद समावल बेवा मट समावल बेवा। सो भगवा इति पी अरहं अरहं मत सो भगवा। स्वामीनि भाग्यवतुन वहन्स उब वहन्से मिसेद अरहत नम्मन सेक। स्वामीनि भाग्यवतुन वहन्स उब वहन्से वासना सहित सकल क्लेशयन किरिन दुरुहेंद अरहत नम्मन सेक।
ස්වාමීනි වාක්‍යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත ලෝභ ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත ද්වේෂ ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත මෝ ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත මාන ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත දෘෂ්ටි ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාක්‍යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත විචිකිච්ඡා ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත තීන ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත උත්තච්ච ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත අහිරික ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත වූ අනුත්තප්ප ක්ලේශ වස්තුෙන් දුරු හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ වාසනා සහිත රාගාදී කෙලෙස් සතුරන් නැසූ හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ සෝතාපට්ටි මාර්ගයෙන් කෙලෙස් සතුරන් නැසූ හේන්ද අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ සකදාගාමි මාර්ගයෙන් කෙලෙස් සතුරන් නැසූ හේන් අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ අනාගාමි මාර්ගයෙන් කෙලෙස් සතුරන් නැසූ හේන් අරහත් නම් වනසේක ස්වාමීනි වාග්යවතුන් වහන්ස ඔබ වහන්සේ අරිහත් මාර්ගෙන් කෙලෙස් සතුරන් නැසූ හේන්ද
अरहत नमन सेक स्वामिनी वाक्यवतुन वहन्स ओब वहन्से संसार चक्रे अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन अविद्या अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन अभिसंस्कार अरसिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन विज्ञान अरसिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन नाम रूप अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन सलायतन अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन स्पर्श अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन वेदना अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन तृष्णा अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से उपादान अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन भव अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन जाति अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से आर्य मार्गयन चरा मरण अर सिंदलू हेंद अरहत नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से सियलु देवी मिनिसुन्गे आमिष पूजा प्रतिपत्ति पूजा पिलिगनीमट सुदुसु हेंद अरहं नमन सेक स्वामिनी भाग्यवतुन वहन्स ओब वहन्से रहसिनुत् पवक नेति अति पारिशुद्ध संतान अति हेंद अरहं नमन सेक मागे बुदुरजानन वहन्से अरहं नमन सेक अरहं नमन सेक अरहं नमन सेक।
අරහන්නම් වනසේක අරහන්නම් වනසේක අරහන්නම් වනසේක නිහඬව තැන්පත්ව බුදුරුවක් සිතින් දකිමින් අරහන් ගුණ භාවනාව ඔබ සිහි කරන්න. අනතුරුව විදර්ශනාවට නැංවීම භාවනාව අවසානයේ සිදු කරන්න. බුදු ගුණ භාවනාවේදී පහළ වුණා වූ සියලු නාම රූප ධර්මයෝ සනයක් සනයක් පාසාම ඇතිව නැතිව ගිය බැවින් අනිත්‍යෝය. ඇතිවීම නැතිවීම දෙකෙන් පීඩා විඳි බැවින් දුක්ඛයෝය. තම තමා කැමති ලෙස නොපවතින බැවින් අනාත්මයෝය. අනිත්‍ය වූ දුක් වූ අනාත්ම වූ සියලු සංස්කාර ධර්මයෝ ඒකාන්ත වශයෙන්ම දුක්ඛ සත්‍ය නම් වන්නේය. ඒ දුක උපදවන්නා වූ పూర్వ భవ తృష్ణావ సముదయ సత్య నమ్మన్నేయ. ఏ దేకేహి నొపవెత్మ శాంత నిర్వాణ ధాతువ నిరోధ సత్య నమ్మన్నేయ. ఏ అమా మహనివంసువ అవబోధ కర గనీమ పినిస భావితా కలయుతు අරියටැගි මග මාර්ග සත්‍ය නම්වන්නේය. මාගේ මේ අනන්ත බුදුගුණ භාවනා කුසලය උතුම් චතුරාර්ය සත්‍ය ධර්මය සුවසේම අවබෝධවීම පිණිසම හේතුවේවා වාසනාවේවා. නමෝ තේ පුරිසාජඤ්ඤ නමෝ තේ පුරිසුත්තම නමෝ තේ පුරිසාතුල්‍ය නමෝ තේ පුරිසාසබ. ආජඤ්ඤ පුරිස වූ බුදුරජාණන් වහන්සේ ඔබ වහන්සේට මාගේ නමස්කාර වේවා. උත්තම පුරිස වූ බුදුරජාණන් වහන්ස ඔබ වහන්සේට මාගේ නමස්කාර වේවා. අසම පුරිස වූ බුදුරජාණන් වහන්ස ඔබ වහන්සේට මාගේ නමස්කාර වේවා. ශ්‍රේෂ්ඨ පුරිස වූ බුදුරජාණන් වහන්ස ඔබ වහන්සේට මාගේ නමස්කාර වේවා. සාදු සාදු සාදු.